जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता भट्टारक जी की कथा। रावण जल्लाद भेजे लगे, जतका बनवासी हे, सबके बालक मार दो। कते लइका मोर दमांद बनही तेला थोरे जानत हो। कइसे? तब तो नदी के तीर में जतका बनवासी मन निवास करे हे, सब नगर ल उजारे लगे, बाल हत्या शुरू करवा दिस रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नदी के तीर में, हाँ, उही कुटिया पिसिया करके झउहा ल बांध दे हे नार बियान में। हाँ, जनम ले शंकर जी लइका, अइनी नामकरण तक नी होहे, उही पल्ला म सुता दे हो माता ओला, झुलाए लोरी गाय गा, पति के याद आए तो रोए, लइका हाँस दे तहूँ प्राण ल उधार हे। उही रात के सब शिकारी के बालक मारे बर जल्लाद मन पहुंचे लगे, जाओ, जतका बालक हे, उस सबको मौत के घाट उतार दो। हाँ, जे आय तेल चकाचक दे, आड़े आय दई ददल झलोक मारे। जल्लाद के का काम? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नगर उजाड़त उजाड़त वो गांव पहुंचे लग गे। जे गांव रहा, जइसे मारे लगी लइका मन ल, गांव के मन चिल्लाए लग गे, बहिनी हो, अपन अपन पुत्र ल बचाव, ये दुष्ट रावण जल्लाद भेजे हे। बाल हत्या करवात हे। अइसे ही सुनिस ना, पानी गिरत हे, लइका ल धरी अउ झउहा म धर के लइका, हाँ, निकले लग गे गा सिकन्नी माता, एला दू झन जल्लाद मन देख डारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। बालक ल लेके वो महतारी दौड़े लगे, जल्लाद मन कथे, "काट दो, मार दो," बालक ल लेके चले जात हे। महतारी रोए लगे, "बेटा, आज तोर पिता रहतिस बेटा, ते तोर प्राण के रक्षा करतिस लाला, मैं का करों बेटा रे।" हाँ, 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 कहिके पति के याद करके रोए लग गे। लइका ल धर के दौड़त हे, बिजली चमकत हे, सावन भादो के महीना हे, तब सावन भादो के महीना पानी बरसत हे, लइका ल धर के दौड़त रहे जल्लाद मन, "काट दो, मार दो।" महतारी देखिस, "हे भगवान, अब एकर प्राण ल बचांव, कइसे बचांव?" त गंगा बहत रहा हे, गंगा ल देख के कहे लगे, "माँ, ते जगत तारनी आस, आज मोर पुत्र के प्राण के रक्षा कर दे।" अइनी कर्ण के प्राण के रक्षा करे, तोर गोद में कतको बालक बांची। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गंगा में ढिलहूं कहा तब भरे पूरा में कइसे ढिले? बिजली चमकत हे, गड़गड़ गड़गड़ बादर बरसत हे, अइनी पूरा हे नदी में लइका ल ढिले ल धरे, माता के मन व्याकुल हे, दुख में रोए लग गे। कइसे करों बेटा, आज ये जगत तारनी गंगा, इही में तोला ढिलत हों। गंगा में समर्पण कर दिस अउ बेहोश हो गिर गे, लइका बहात हे गंगा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बनेच बढ़त हे गा। हाँ, ओकरे सेती हमन जल्दी आ रहे हैं, गड़बड़ होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आरती, हाँ, ले आओ भैया, घर वाला मन आरती हो जाए रहा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आ जाओ आरती लेके ना। उही लइका गंगा में बहात बहात चले जात रहा है। कहाँ? अइनी? हाँ, एक कनियाऊ फिजो, अब कइसे करबो, आरती करबो, अइनी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो गंगा में ढील दिस, गंगा बहात लेगत हे जल्लाद मन, अइनी? देखिन, ये तो महतारी लइका के वियोग में मर जाही। अब गंगा में बहा के बोजा के लइका मर जाही, हथियार चलाए से का मतलब हे? जल्लाद मन चल दिन, अउ गंगा बहात लेगत हे, त वो लइका कोन हे? उही तो शिव जी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गंगा ल कहे लगे, "ए गंगा, हमर महतारी तोर का छोड़ दी त बोज देबे वो?" गंगा कथे, "कइसे गोठियाथस मालिक? तोर जटा में त मैं बोजाएंव, अइनी? अब तोला कइसे मैं बोजहूं?" हाँ, आराम से लेगे लगे गंगा, बहाते बहाते मोला गोगापुर राजधानी लेगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो गोगापुर राजधानी बहात लेगे लगे। तगा, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा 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 ले ले राम। बहाते बहाते चले लग गे। एक राजा रहा भीमदेव नाम के राजा, अइनी, नरेंद्र देव। अब नरेंद्र देव राजा गंगा में स्नान करे ल गे हे, उही लइका ल ओ प्राप्त करिस। सोनू मोनू मिश्रा की तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। नरेंद्र के एक पुत्र नहीं है, गंगा के आशीर्वाद से वो पुत्र मिलिस। उही समय में पंडित देवता मन ओकर नामकरण करे लग गे। महाराज, ये गंगा से प्राप्त होहे, अउ ये लइका के नाम, एकर नाम जी भीमदेव होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। एकर नाम जी भीमदेव होही। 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 सुंदर वो कन्या, हाँ, पुत्र बहात गिस ना, पंडित मन उही समय में ओकर नामकरण कर दिन। नरेंद्र देव के पत्नी नी रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गंगा के आराधना करिस तो गंगा कृपा से ओला पुत्र मिलिस हे, उही पुत्र के नाम भीमदेव हो गे। एकरे सेती 12 ज्योतिर्लिंग में एक ठन ला भीमा शंकर कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पूना में, पूना में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन पर साल गे रहेन, तो बादर में चघत हस के सही दिखथे। वहाँ कोहरा छाँच रथे भीमा शंकर। कइसे? हाँ, बीमारहा आदमी जाही ते बने हो जाही वो। भाई शिव जी के दरबार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमा शंकर, पूना, महाराष्ट्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पर साल गेन हमन भीमा शंकर, त्र्यंबकेश्वर, घिनेश्वर, शिरडी, अउ सिंगनापुर शनिदेव, हे नी? हाँ? शिरडी में 1000 आदमी खाथे, उत्ते दाल लान के जरूरत नहीं। वो तो उत्ते पोरसा जाथे, फेर बइठ जाथे ओतकी अकन। हे नी? अब भोजन मिलही, ओकर बाद शनिदेव में झलोक शुरू हो गे उसने सिंगनापुर में। ऊंचो भोजन शनिदेव में, वहाँ दरवाजा वरवाजा नहीं लगे, कपाट बंदे नहीं हो। दुकान बंद नहीं होय भाई, मैं पूछेंव कइसे बंद नहीं करो भैया, कथे वा इहाँ बंदे नहीं होय, चोरही त अंधरा हो जाही कि। टीवी में देखात रथे नहीं, शनिदेव कहीं चोरी होथे त अंधरा होथे। वो सिंगनापुर में उसने हे नियम। हाँ, दरवाजा सेफ्टी में नहीं हे दरवाजा। त गा, मैं केहेंव कइसे बा, शनिदेव सब जानथे। ए बाबा, नहीं रहन हमन, चल मुंबई के, राते रात मुंबई चल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे, आज भी देवी देवता के सब प्रमाण हे गा, हमी मन अपन करम ल बिगाड़ डारबो, देवता सहायता कइसे करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भीमदेव नाम पड़ गे, माता मंदोदरी के गर्भ से जन्म लिस पार्वती, ओकर नाम तारा सुंदरी, अउ शंकर जी के, हाँ, शिकारी घर जन्म लिस, लेकिन नामकरण नहीं होइस। वो राजा घर में गोगापुर पहुंचिस ना, हाँ, नरेंद्र देव घर में, तब ओकर नाम भीमदेव हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु आश्रम में पढ़े लग गे, संगीत कला, शास्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करे लग गे। गुरु आश्रम में भेजिस त कोन गुरु? अंगिरा ऋषि। हाँ, मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी, अउ शंकर जी गुरु अंगिरा ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे प्रकाश म आय रथे हमेशा, अंगरा रगरगात रथे नी, त शिव जी शिक्षा दीक्षा गुरु कोन हे? अंगिरा ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान ल घलो गुरु बनाए लाग। गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। कइसे? शंकर असन बन जाबे ने, तब ले तोल गुरु बनाए लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना गुरु भवसागर नहीं तर सकस ना। हाँ, राम अइस वहू गुरु बनाइस, कृष्ण अइस वहू गुरु बनाइस, हाँ, शंकर जी घलो गुरु बनाइस। ये बात प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुलसीदास घलो गुरु बनाइस अपन घरवाली ला, रत्नावली ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर असन मोह में कोई नहीं फंसे, फंसे तीजा जान नहीं दे कथे रत्नावली ला। 2 साल ले ओकर सारा ल खेद दिस। हाँ, भांटो कथे, "काय तीजा ल, नी जा रे।" गाय गरु ल बांधी तमाशा करत हे, "चल।" मतलब उस्मान छूटे के। 2 साल ले रोवत रोवत ओकर सारा हरि सुख, तुलसीदास के ओकर सारा के नाम हरि सुख रहय गा। 2 साल ले रोवत रोवत भेज दिस, तीसरा साल फेर आइस त तुलसीदास घूमे ल गे रहय। हे नी, तीसरा साल आइस तब हरि सुख रो डारिस, "दीदी, ये दारी ते नी जा, तीजा नी जाबे ते दई के, हाँ, मुंह नी देखे सका।" दई बीमार हे दीदी, त मइके के किरहा कुकुर नोहय रे। माता मन बर दई बीमार परे हे, कइसे करों ओकर आज्ञा बिना कथे, त वो त न मत जा कही, 2 साल में रोवत गे हूँ। तीजा नी जाबे, अच्छा बात हे, लेकिन हाँ, दई ला देखे ल नी पाबे दीदी, ए साल नी जाबे ते। अइसे किहिस नी, महतारी नी पाहूँ कहिके, हरि सुख सन में ले जाहूँ भइया किहिस, कपड़ा धरिस, अउ निकल के संकरी लगा दिस, अउ दूसरा परोसी ल बता दिस, महाराज आही तहन बता दूहूँ या मइके गे हे। रत्नावली हा मइके गिस कहि दूहूँ किहिस नी, ओकर भई सन में आ गे। हाँ, अब ये घूमत हे। हाँ, जाना हे, खाना हे, वो तो रांधे रही कही। तुलसीदास मगन हे अपन। तब ए बात हे सुंदर। तुलसीदास आके देखथे, संखरी लगे हे, रत्नावली कथे, नहीं हे, चिल्लात हे, ए रत्नावली कथे, वो परोसिन, परोर परोर झन चिल्ला महाराज, का होगे? वो ओकर भाई सन तीजा चल दिस, अरे बिना पूछे चल दिस, ओकर दई तबियत खराब हे त नी जाही। ए दे, तुलसीदास नी खइस गा, रत्नावली बिना भांय भांय लागत हे। रच रच पानी गिरिस, सावन भादो के बरसा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करों रत्नावली, तोर बिना मोला खवासी नी आत हे, अइसे कहाथे। कइसे? रांध रांध के, हव, खवाए तेला सुरता करत हे बिचारा। कइसे करंव? ततका मोह फंसे हे, ते आधा रात के पानी बरसत हे, पूरा आहे तिहां पहुंचे लग। तब एक ठन लाश बोहात आय, उद्दे माटी दे रहिन होही हो, दू चार दिन पानी, हाँ, बोहाइस हे, हे नी, त उखन के बोहात आत रहय, अड़ गे रहय वो लाश। वो लाश ला देखिस, उही म बइठ गे देख, काम में अंधरा होथे नी, तेला कहीं नी दिखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास वो लाश बोहात रहय नी, तिही म बइठ गे। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे न रात, अउ कामी आदमी अंधरा हे, दिवस दिखे न रात। कामी आदमी कहीं दिन मान नी दिखे, रात दिखे, हे नी? हाँ, न ओला बहू बेटी दिखे, न नत्ता गोत्ता दिखे। वो काम में बसीभूत हे, वो लाश नी दिखिस काम, हे नी? हाँ, अंधरा होगे तुलसीदास। अउ लाश बोहात आत रहय, अड़ गे रहय वो पूरा में, माटी देवा हे ते अइसे। अड़ गे रहय ते बोहात आत रहय, वो लाश ल टप ले धर डारिस, वाह रत्नावली, हे नी? हाँ, मोर घर वाला ही कहिके डोंगा नाखे हस, वो डोंगा हे वो, ओकर आँखी नी दिखिस सही। वो लाश में बइठ गे, वो खोवत खोवत चल दिस, वो बस्सात हे वो। हाँ, मरथे तेकर दुर्गति हो जाथे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उहाँ चल दिस पानी में, अउ माटी देवा रिहिस, उसना गे, कीरा बलबलात हे, पानी में बोहात में बइठ गे, खो के ओ पार नहाक गे, अउ ओ पार नहाक गे, तब लहुटी खनी काम हे कहिके अउ तीर डारिस ओला भांठा डहर, अउ राख दे, अउ चल दिस, ओतका जुवार ले नी बस्साइस ओला। ध्यान नहीं हे ना, अउ जेकर ध्यान नहीं रही त कहीं रेंग देथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कई झन चप्पल में रेंगत रही, छड़बड़ा जाही त कइसे करत रहे? अब मम ध्याने नहीं रही बहिनी, तोर ध्यान नहीं, अंते देखबे त कइसे नहीं छड़बड़ाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास के ध्यान नहीं रहिसे, वो बस्सात हे, लाश ते में नहाक गे, तीर के अउ तीर आतिस, अउ चल दिस गा, त बाजर गरजत हे, हाँ, लाइन वाइन गोल हे, चिड़ी रिरी करे त बग्ग ले दिखे, त वो खिड़की डहर ले गिस, अउ सब सुते हे, बादर गरजत, पानी बरसत, कते उठही गा, कपाट लगे हे, खरपा टाटी। त खिड़की डहर ले देखिस त एक ठन सांप ह ओरमे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोर सांप, पहिली डोर सांप आय, छादन बांधन कथे, पहिली पूरा आय तेमे बोहा के आय कथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तो ये दे नान नान सांप होगे। वो जब ले डेमो कराना हे, सब मर गे। हाँ? कइसे? रंग रंग के चिरई रहय, एको ठन दिखथे? ते डेमो करान छीते पानी पीस मर्डर होगे ओकर। कइसे? हमन अपन भाव बर छीतत हन, ओ कई जीव के मर्डर होगे गा। हाँ, कइसे? ओकरे सेती सब ब्लास्ट होथे। वो सब चिरई मन सराप दे दिन, हाथ तोरे दोखहा हो, तुंहरे फायदा ल देखत हो रे। सब में पानी में डेमो करान डार दे, हमन मरत हन। जा, सीता सन ला सराप मिल गे। सुआ के, सीता ल बनवास होइस हे गर्भवती अवस्था में, वो कारण का गे? वो चिरई के सराप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनकपुर में सीता जी रहिस अउ दू ठन मिट्ठू, अब मिट्ठू मन आइस त एक मिट्ठू गर्भवती रहय, ओकर पति सन में बइठे रहय, अउ राम कथा चलत हे, राम जी के जनम होगे, सीता के जनम होगे, अउ अयोध्या में, जनकपुर में, अउ दोनों झन के विवाह होही, अब्बड़ आनंद आही, हे नी, रावण अलग अलग कही तेल मारही, कहिके ओमन कथा कहत रहय। ओला सीता जी सुन डारिस, अउ सुनिस त ई हमरे वाला ल कथे कहिके धरो रे ओला, वो गर्भवती सुआ ल पकड़ डारिन गा। अउ गर्भवती ल पकड़िन त पूछिन ओला, हाँ, ते पूरा कथा बता, सब कथा ल बताइस। अउ बताइस त ले ना, मैं ह मोर पति सन में जाहूँ महारानी, ढील दे। नहीं, ते रोज मोला कथा बताबे, ते इहिंचे रह, पिंजरा ले आव कहिके ढांक दिस गा, हे नी? ओकर पति, हाँ, उड़ गे, ओला राख दिस, हे नी? पति के वियोग में, हाँ, गर्भवती रहय ते हा, सराप दे दिस, हाँ, सीता, ते ह मोला पति से बिछोह कर दे, जा, मेरा सराप हे, हे नी? एक दिन तहूँ गर्भवती रबे, तोर पति तोला छोड़ दिही कि। कइसे? उही सुकी संवाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब वो चिरई के सराप ह सीता सन ल लग सकथे, त हमन ल नी लगही? डेमो करान छीतबे त। डेमो करान छीतिस, कई झन मर गे, हे नी, चिरई मन, वो मरत मरत सराप दे दिस, जा रे, तोर खेत में ब्लास्ट होही, जा। एको कनी धान नी पात दोखहा कही। उ दिन ले तो बीमारी निकले हे गा। पहिली ब्लास्ट रहिस हे, तना छेदा, एके घांव ब्लास्ट हो जाथे, वो डारा तक ल नी पात हे। 1 मिनट में खत्म, खेत के। वो तो कहे, "भैया, माहू लग गे," कथे, "हाँ, अउ छींचबे दवाई।" अब पहिली कहीं दवाई नइ छींते गा, हे नी? पांच खाड़ी धान बोए तो कोठी कोठी धान छवाए रहय अउ दूसरा ल अउ बाढ़ी दे दे भई आदमी ह। जुन्ना के जुन्ना खाए, गरीब के गरीब आदमी। आजकल 20 एकड़ के जोतनदार हे, तेकर कर छेरछेरा दे बर धान नहीं। वो दुकान ले धान लानथे, "दे न भैया, एको कट्टा होही छेरछेरा देबोन," कथे। ते किसान अस? ए बात हे। त दुर्गति हे, ते आबाद हन हमन तेल बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बात हे जी। हाँ, कई ठन बात ला हमन भूलत जात हन, एकरे सेती जीवन में दरिद्री आथे। हमन भले कहत हन, हमर उपज जादा होथे, अब बढ़ोतरी होथे, अइसन नहीं ददा। उपज भले जादा होथे, लेकिन दरिद्री आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमदेव ऊंचे पढ़े लगे गुरु के आश्रम में, आठे पाठे बाढ़त हे, एती तारा सुंदरी लंका में रहि के शिव जी के पूजा करत हे ओहा, "मोला कब दर्शन देबे महाराज?" "भोले, तोर दर्शन दुर्लभ हो गे हे।" त शिव जी के झलक ओमे दिखे गा, वो तो राजकुमार के रूप में प्राप्त होबे कहिके आशीर्वाद मांगे हे। त शंकर जी असन नी दिखे, छोकरा बने रहा भीमदेव, तइसने दिखे वो शिवलिंग में। ओला देखिस त ये कोन ए दई, कइसे दिखथे? शिव जी के आराधना करत हो, शिवलिंग में कोन देखथे? त अगले जनम में वरदान मांगे हे कि मोला राजकुमार के रूप में प्राप्त होबे। वो रूप ला देख डारिस, बस हो न हो, इही मोला प्राप्त होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कुमारी पूजा पाठ करके आइस हे, त रावण अउ मंदोदरी बइठे हे। बेटी सज्ञान हो जाथे त माता पिता ल फिकर होथे। हाँ, बेटी आइस, प्रणाम करिस, प्रसाद दिस, आगे बेटी पूजा करके कथे, "हाँ माता जी, ले आराम कर।" अब बेटी सज्ञान होगे नी, तब मंदोदरी कहे लगे, "महाराज, अतक सुंदर हमर बेटी हे, हे नी?" अब वो नारद जी कहे, "एकर भाग में शिकारी के लइका हे," कहिके, "कइसने उसने दे देबो?" कि रावण हाँसे लगे, "अरे, ना रहे बांस, न बजे बांसुरी, वो तो कब के मर्डर करवा दे हंव रे," कहाथे, हे नी? मैं एक झन मोर लइका हे, तेल कोनो शिकारी के लइका ल दे दूं? हाँ, मर्डर करवा दे, कोई शिकारी के बालक मोर दमांद नी बन सके। मोर बेटी बर अइसे राजकुमार खोजहूं। अउ इहां कोन लड़की देखे ल आही दई, सात समुंदर पार, वो डोंगा म हिते पलटी हो जाही। कइसे? तोला फिकर परे हे, मैं स्वयंवर करहूं, मोर बेटी मन इच्छा वर चुनौती करही। त इहां कोन आही? कथे हम बलवाबो। पुष्पक यान में भारतवर्ष के जतका राजकुमार हे नी, सब ल मैं लंका बलवा लूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्रिका छपवा दिस, ऐलान होगे गा, हे नी? लिखना समाचार मालूम हो कि आदरणीय सभी राजकुमार, हे नी, लंकापुरी में स्वयंवर हे अउ रावण राजा के ओकर सुपुत्री तारा, हे नी, मन इच्छा वर चुनौती करही अउ ओकरे साथ में राजकुमार के साथ में विवाह किए जाही। स्वयंवर के पत्रिका छपा गे अउ राज राज में भेजिस त एक ठन पत्रिका नरेंद्र देव गोगापुर में पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गोगापुर में पहुंचिस तब देखिस, तब जवनहा मन के स्वयंवर में जाय के, डोकरा मन थोरे जाही, हे नी? भीमदेव कथे, "बेटा, लंकापुरी के स्वयंवर नेवता हे, आप ला जाना हे।" "पिताजी, त वो तो सात समुंदर पार हे का गा?" कथे, "हव।" "त कइसे जाबो?" "यहाँ से समुद्र तट तक घोड़ा म जाना हे, ओकर बाद पुष्पक यान में सब राजकुमार मन ला लेगही अउ लानही घलो।" कथे, "ले ठीक हे पिताजी।" तैयार होइस गा, किरीट मुकुट पहिरे हे, फुंडा गाल, कनिहा कात ले चुंदी, घुंघरालू बाल, किरीट मुकुट, जूता, कमर में तलवार, घोड़ा में बइठिस अउ चले लग गे भीमदेव, समुद्र तट चले जात। दौड़ाते पहुंचिस त अउ राजकुमार मन रहय ना, ते मन देखे लग गे, "कहाँ के राजकुमार हे, त अब्बड़ सुंदर हे।" अउ उतरिस घोड़ा ले बइठिस, सब देखनी पड़ गे, अउ रहय ते मन अजरहा बिमरहा सही। हे नी, शिव जी सही कोन सुंदर दिखही? ओला देखिन नी, कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा। अउ राजकुमार सही कोनो नी दिखत हे। बइठिस त प्रणाम करिस, "महाराज, आप कहाँ से?" कथे, "मैं गोगापुर से।" "अरे, नरेंद्र देव?" "हव, हव, मोर पिताजी भैया।" अउ सब झन गोठियात हे तब अउ रहय ते मन कोचकी कोचका होय, "भई के भैया, इच ल जयमाला पहिरही तइसे लागथे। हमन जात हन ते फोकट।" त एक झन कहा, "त उतर जन।" "वाह, भले नी पहिरही त नी पहिरही, लंका ल नी देखेंगे," कहात। वो घूमे ल तो जाबो, मन से हारे हार हे, मन से जीते जीत, मने से हार गे तब विजय कइसे होबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंच गे अउ वहां बइठिन, जयमाला निकालिन गा, ते कुमारी देख के सब राजकुमार कहा, "हाँ, मोरे म, तोरे म डारही दू," कहा, "मरहा ऊपर।" वो अजर अमर पति ल देखत हे, वो मरइया बर थोरे जयमाला डारही, अउ जनम ले हे ते केवल शंकरे जी बर ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जयमाला धरे हे, अउ कुमारी निकले लग गे आके, आखिरी में भीमदेव रहा तेकर ऊपर जयमाला डार दिन गा। जयकार होए लग गे, "भीमदेव की जय हो, तारा सुंदरी की जय हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी ल कथे, देखे, कइसे राजकुमार मिले? कहाँ के राजकुमार हे? कहे लगे, गोगापुर नरेंद्र देव के ओकर पुत्र, एकर नाम भीमदेव, अउ एकर नाम तारा सुंदरी। जइसने लड़की तइसने लड़का। रावण खुश हो गे, अरे मोर एक झन बेटी हे, अउ जयमाला म थोरे भेज दूं जी, त जतका राजा आए हो ते मन इहिंचे रहव, हाँ, इहिंचे खाव, इहिंचे रहव, मड़वा के झरत ले कोनो घर झन जाव। त एक झन राजा रहय ते कथे, वा, ये दुल्ही पइबी, हम मन भात खाबो, हम जाबो, त जान रावण ल कबे तोल फेंक दिही समुद्र में किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि आगे, शनिचर के तेल, एतवार के मइंस, सोमवार के बरात, पूरा तय होगे बाजा रूंजी। कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव घोंच में कि तुँहर गाँव में नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला हे, बैंड बाजा हे ना, गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। सुंदर तैयारी होए लगे, चलो चलो जल्दी ना, वहाँ खोरा बरात जाना हे। तब तो दूल्हा धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मउर, ये दे शंकर जी बंधा हे मउर अइसे, भगवान की कृपा, दूल्हा अढ़ाई दिन बर रानी अउ राजा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते कतको सुंदर ओकर कर पहिर ले जी, वो दूल्हा बने ते दिन ओकर मुकाबला नहीं कर सकत हे, चाहे गरीब घर के लड़की हो, चाहे गरीब घर के लड़का हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ओला वरदान दे हे शादी होते समय, ओकर ले सुंदर दिख ही नहीं सकत हे, कतको कीमती जेवरात पहिर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दिन वरदान हे ना भगवान की। दूल्हा धोती, बंगाली शेरवानी, अइसे वाला मउर, अउ मउर बांधे हे, अउ बराती चले लगे पारा ल ओ पारा। दागा, आए हम बाराती, बारात लेके जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। आए हम बाराती, बारात लेके जाएंगे हम अपने साथ लेके। जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। पहिली बराती मन पहुंचत हे, नाचे देखनी पड़ जाय पहिली गाई, अब्बड़ सुंदर बरात आहे बहिनी। हाँ, अब तो बराती ल पूछे नहीं, कब ले? वो कोरोना लगी तब ले। कोरोना लगे, कंजूसी में कर दिन कई झन शादी, एक के झन जाय गा दूल्हा, दू झन अउ रहय, वो ढेढ़ा तक नहीं रहय ओकर कर। वो दूल्हा बइठे हे, ठड़ंग ले कलश बरत हे, अउ खिड़की डहर ले देखे गाँव के मन कथे, "अरे यार, दूल्हा कथे, उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे हे ते।" कइसे? वो कोरोना में कंजूसी में शादी करिन, ते मन झगरा होत हे अभी। हाँ? कहाँ कहाँ तोर बर आगे? कोनो बरात आई ना चौथे आई दई, जीवन में एक घांव शादी होना हे, कंजूस के मारे मर गे कहे। हे नहीं, कोनो नहीं आय, 10 झन हे, भाई के निपटा देव। अइसे कहिके निपटा दिन। अब झगरा होत हे। अब कई झन मन हा कोरोना के बाद में करेंगे किहिन, तहू मन झगरा होत हे। काबर? फलदान हो गे, 2 साल ले कोरोना लग गे, वो नंबर सेंड हो गे, फलदान होई तहाँ। दूल्हा सन अब बातचीत होत हे आधा रात ले, खाना खा लिए कर, वो खाय झन खाय, दुख ही ते नहीं खास, उहाँ जाबे तहन खवात रहबे ओला। कइसे? एला संसो परे, धुरिया में तेला। कइसे? अब आधा रात ले रोज गोठियात हे, आदत पर गे गोठिया गोठिया के, दू दी साल ले। अउ शादी हो गई तो गोठियातेच रही गा। कमाय धमाय नहीं जाही बिचारा। अउ कमाय के कहा हे, थके मांदे, भात दिस अउ सुतत हे, त कइसे? अंधारी कइसे गोठिया सही? त गोठियातेच रही वहा गा। कइसे? चुनाव के बाद अउ कोनो प्रचार करथे? चुनाव हो गे, अउ हारे चाहे जीते, अउ हार गे तेकर बाद पंजा छाप जिंदाबाद, त मार नहीं खाबे ते। कइसे? अउ चुनाव के राहत ले प्रचार करिस बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल अइसे हो गे गति हा, हे नी? त ओ स्थिति ल बिगाड़ो मत। पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र में रहो, जइसे जीवन चलत हे, दोनों में सुमति रहना चाहिए। हाँ, वो तोरे पीछे परे रही त कमही धमही काला। आगे भविष्य ल देखना हे का? दुई एक दुआ रहू, दून अउ रही, अउ डमरवा ही का? लोग लइका ही, ओकरो बर व्यवस्था करना हे। कइसे? हाँ, मुसवा कर रथे व्यवस्था। अच्छा लफड़ा लफड़ा बाहर निकलही ते चकाचक काट के बिलम कोचक दे रथे। हमर लोग लइका ही पीला फोरही ते मन खही रे कहि के। त मुसवा म ओतका ज्ञान हे त तोर में ज्ञान नहीं हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मुसवा बाल ल काटथे ते अपन बर थोरे जी, वो लइका मन बर हे। घुस मुसवा हो गे त वो छह-सात ठन पीला, किली बिली, हे नी? हाँ, ओला कोड़बे त ओती वो पांजू निकालत हे, ए कोड़बे, उही रापा वाला सपेटा परथे ना, हाँ, तहन 5 काठा धान अउ पीला पांगुर सन लेगथे हो। अउ दूसरा के धान ला काटबे तो कहा, कमाए सो रोपा लगा हे का मुसवा? हे नी? तब भाई, पशु अपन परिवार बर फिकर करत हे, त हमन मइनसे हो फिकर नहीं करबो त कइसे बने? कइसे? तो व्यवस्था करना पड़थे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शादी हो गे, शादी होइस त टिकान में बइठार दिन। रावण लंकापुरी जी, धर्म के टीका टिकत हे। रावण, मंदोदरी, कुंभकर्ण, करकटी, हे विभीषण, सरमा। विभीषण के पत्नी के नाम सरमा, हे नी? करकटी कुंभकर्ण के पत्नी के नाम। हे नी? रावण के मंदोदरी सुंदर धर्म टीका टीकाथे। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा। सुंदर भीमदेव अउ तारा सुंदरी उही पार्वती हे अउ भीमदेव ह शंकर जी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दाम्पत्य सूत्र जुड़े हे, देवी अउ देवता बने हे ना। हाँ, स्वागत करे लग गे लंकापुरी के मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, हमर आयोजन कर्ता परिवार भी आरती लेके आगे हे। अब आरती में आपो मन ला शामिल होना हे, सब अपन अपन जगह में खड़े हो जाओ।